जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूं न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। ए समय के बड़का खबर के बात करबो, जशपुर जिला के फरसाबहार क्षेत्र म डुमरिया गांव म लगातार होवत तेज बारिश के कारण एक माटी के बने घर ह ढह गए हे अउ एकर मलबा म दो लइका अउ एक माँ ह दब गे रहिन हे, जेनमा से 9 वर्षीय एक लइका के मौत हो गए हे। प्रदेश म लगातार मानसून के प्रभाव देखे ला मिलत हे। पूरा प्रदेश भर म कहूं कम, कहूं ज्यादा बारिश होवत हे। इसने आज जशपुर क्षेत्र के फरसाबहार म लगातार सुबह से तेज बारिश होवत रहिस हे। तेकर बाद जेन एक माटी के घर रहिस हे डुमरिया गांव म, तिहां एक घर ह ढह के गिर गए हे, जेन म दो लइका ओकर महतारी ह दब गे रहिन हे, जेन म से एक 9 वर्षीय लइका के मौत हो गए। तो प्रदेश म लगातार तेज बारिश के एक दुष्प्रभाव देखे ला मिलत हे। माटी के घर रहिस हे ग्रामीण के, जेन ह ढह गए हे। ओकर बाद एक 9 वर्षीय लइका के दुखद मौत हो गए हे अउ दू अउ लोगन ला चोट लगे हे। ये पूरा मामला जशपुर जिला के हे। फरसाबहार क्षेत्र के डुमरिया गांव म ये घटना घटित होए हे, जेन म एक लइका के मौत हो गए हे अउ दू लोगन घायल बताए जावत हे। ए विषय म अधिक जानकारी बर हमर संग लालजीत साहू, हमर डिजिटल रिपोर्टर जुड़त हें। लालजीत, का स्थिति हे उहाँ? जी अमन जी, नमस्कार। आप मन ला मैं बता देवं कि अभी के जो हाल है यहाँ में, जी। आज सुबह सुबह के बात हवे, जो भारी धमाधम बारिश के कारण घर हर मिट्टी के मकान रहिस हे और मिट्टी में ढह गए हे। जी। और मिट्टी के मकान धसे ले जो है कि महिला के जो है कि हो गए हे, अभी इलाज बर ओला ले गए हे हॉस्पिटल फरसाबहार। और एक 9 वर्ष के बालक के देहांत हो गए हे भारी बारिश, और एकर चलते बहुत ज्यादा दुष्प्रभाव पड़त भी हवे। अभी भी बारिश झमाझम होतेच हवे यहाँ पे। जी, वो क्षेत्र म अउ जेन घर मन हे, तेन मन के का स्थिति हे? वो जो माटी के घर हे, तेन क्षेत्र म अउ घर होही, ओमन करा भी अइसना कुछ दुष्प्रभाव देखे ल मिले हे का? जी अमन जी, आप मन ला मैं बता देन कि यहाँ हमर फरसाबहार अंतर्गत जो ग्राम पंचायत डुमरिया है, अधिकतर मिट्टी के घर देखे बर मिलथे। और यहाँ जो मिट्टी के घर है, ये जो है कि बारिश के कारण पूरा जहल जात है और जहले के कारण जो है इसकी गिरे के भारी स्थिति कगार में दिखत है उसे, और कई जी के बाउंड्री वाउंड्री अभी तक धस गए हवे। त ये जेन घटना घटित होइस हे, तेकर बाद उहाँ के प्रशासन के का हे, राहत बर जेन पीड़ित परिवार हे, तेकर बर का करे गए हे अभी? जी सर, आज जो है कि आ रही है फरसाबहार से तहसीलदार, एसडीएम और एमन, और कुछ राहत तत्काल राशि कुछ 11,000 कुछ रुपये दे के गिन हवे, और एकर बाद जो है कि और प्रयास करे के बात करके गिन हे। जी, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।